वेलकम बैक नाज़रीन। खबर शामिल कंदासीं सांगण मां। सांगण वेझो मोटरसाइकिल ऐं कार जे टक्कर में हिकु औरत पहुती वई, हिकु ॼणो ज़ख़्मी थी पियो आहे। ब्रेकिंग न्यूज़ अवां शेयर कयूं पिया। सांगण नवाबशाह में रोड ते ॻोठ हाजी झंडो वटि मोटरसाइकिल ऐं मेरान कार जो ज़ोरदार टक्कर थियो। हादसे में खरड़े वासी मोटरसाइकिल ते सवार फरसाना टालपुर औरत पहुती वई आहे, जेका उड़े जी बचाव वारी वैक्सीन लॻाइण वारे प्रोग्राम में कमु कंदड़ हुई। सांगण मां वाक़िया आगाह कई पिया। सांगण वेझो मोटरसाइकिल ऐं कार जे टक्कर में हिकु औरत फौती वई आहे ऐं हिकु ॼणो ज़ख़्मी थी पियो आहे। सांगण नवाबशाह में रोड ते ॻोठ हाजी झंडो वटि मोटरसाइकिल ऐं मेरान कार जो ज़ोरदार टक्कर थियो। हादसे में खरड़े वासी मोटरसाइकिल ते सवार फरसाना टालपुर औरत फौती वई आहे, जेका उड़े जी बचाव वारी वैक्सीन लॻाइण वारे प्रोग्राम में कमु कंदड़ हुई। हादसे में हिकु ॼणो शफ़ीक टालपुर सख़्त ज़ख़्मी थी पियो आहे, जंहिंखे नवाबशाह अस्पताल मुंतक़िल कयो वियो। ज़रियनि खां मालूम थियो आहे त कार ड्राइवर हादसे बाद फरार थी वियो हो, जंहिंखां पोइ पुलिस जमना पुल ते पकड़े लॉकअप करे छॾियो आहे। हादसे बाबति तव्हांखे आगाह कयूं पिया। सांगण वेझो मोटरसाइकिल ऐं कार जे टक्कर में हिकु औरत फौती वई, हिकु ॼणो ज़ख़्मी थी पियो आहे। सांगण नवाबशाह में रोड ते ॻोठ हाजी झंडो वटि मोटरसाइकिल ऐं मेरान कार में ज़ोरदार टक्कर थी पियो। हादसे में खरड़े वासी मोटरसाइकिल ते सवार फरसाना टालपुर औरत फौती वई आहे, जेका उड़ीअ जी बचाव वारी वैक्सीन लॻाइण वारे प्रोग्राम में कमु कंदड़ हुई। ज़रियनि खां मालूम थियो आहे त कार ड्राइवर हादसे बाद फरार थी वियो हो, जंहिंखे पुलिस जमना पुल ते पकड़े लॉकअप करे छॾियो आहे। सांगण मां ख़बर अवां शेयर कयूं पिया। सांगण वेझो मोटरसाइकिल ऐं कार जे टक्कर में हिकु औरत फौती वई ऐं हिकु ॼणो ज़ख़्मी थी पियो आहे। सांगण नवाबशाह मेन रोड ते ॻोठ हाजी झंडो वटि मोटरसाइकिल ऐं मेरान कार जो ज़ोरदार टक्कर थियो। सांगण नवाबशाह में रोड ते ॻोठ हाजी झंडो वटि मोटरसाइकिल ऐं मेरान कार जो ज़ोरदार टक्कर थी पियो। हादसे में खरड़े वासी मोटरसाइकिल ते सवार फरसाना टालपुर औरत पहुती वई आहे, जेका उड़ीअ जी बचाव वारी वैक्सीन लॻाइण वारे प्रोग्राम में कमु कंदड़ हुई। तफ़सील मालूम कंदासीं डर्टी टीवी जे रिपोर्टर सारंग वसाण खां। जी सारंग, आगाह कजो। जी बिल्कुल, तव्हांखे ॿुधायां त सांगण नवाबशाह रोड आहे, जिथे झंडो आहे स्टॉप, उते जेको आहे मोटरसाइकिल ऐं मेरान कार में जेको आहे रोड हादसो थियो आहे, जंहिंजे नतीजे में खडड़ो वासी आहे औरत फरज़ाना टालपुर जेका ज़ख़्मनि जा सूरनि सां छॾे थी जेको आहे हादसे सबबि फौती वई, जंहिंजो लाश जेको आहे सिविल अस्पताल सांगण आंदो वियो। ज़रूरी कार्रवाई बाद जेको आहे लाश वारसनि हवाले कयो वियो। तव्हांखे ॿुधायां त फरज़ाना जेका लेडी हेल्थ वर्कर आहे, जेका हिन वक़्तु जेको आहे उड़ी ते कमु कंदड़ हुई ऐं वैक्सीन करण जे लाइ घरां निकितल हुई, त जेको आहे उहो हादसो पेश आयो आहे। जी महिरबानी सारंग वसाण तफ़सील ॾियण जे लाइ।